हेलो। तोर मंदिर के सेवक बना ले, बना ले मोला पुजारी। बुड़े रहों तोर भक्ति मा रामा, बना ले मोला फुलवारी, बना ले मोला फुलवारी, बना ले मोला फुलवारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावय धरती अंबर गाय नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावय धरती अंबर गाय नर नारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावय धरती अंबर गाय नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावय धरती अंबर गाय नर नारी। प्यासा जगत बर अमृत धारा हे, भवनिधि तरे बर नाम सहारा हे। प्यासा जगत बर अमृत धारा हे, भवनिधि तरे बर नाम सहारा हे। लखन सिया प्रभु अवध बिहारी, हृदय बसावव मोर संगवारी। लखन सिया प्रभु अवध बिहारी, हृदय बसावव मोर संगवारी। मंगल गान करथे पुरवासी, सूरज ह दिया बने सरयू हे दासी। मंगल गान करथे पुरवासी, सूरज ह दिया बने सरयू हे दासी। लखन सिया प्रभु अवध बिहारी, हृदय बसावव मोरे संगवारी। लखन सिया प्रभु अवध बिहारी, हृदय बसावव मोरे संगवारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। भगवान राजा रामचंद्र जी एकर अइसे बइठे हन दाई, वो भक्ति करबो तो मिलही, है ना? अउ वो का कहत हे गीत हा कि राम रमैया के मंदिर हे भारी। दीदी हो, आज बड़ा सौभाग्य और गर्व की बात है। आज से अगर 5 साल पहले हमला कोनो पूछ देतिस नहीं कि राम जी के गांव कोन गांव, तो अयोध्या, और राम जी के घर और राम जी के जन्म स्थान कोन गांव, तो सरयू नदी के तीर में राम जी के जन्म होए हे। लेकिन अगर कोनो पूछ देतिस कि राम जी के घर कदे करे, तो हमर पास कोनो जवाब नहीं रह जाए। राम जी के गांव कोन गांव, तो अयोध्या। राम जी के जन्म कदे कर होए, तो सरयू नदी के तीर में होए, लेकिन ओकर घर कदे करे कतिस, तो हमर पास कोई जवाब नहीं रह जाए। आज हम छाती ठोक के कह सकथन कि हाँ, राम जी के गांव दे करा हे, राम जी के घर दे करा हे और राम जी के जन्म स्थान दे करा हे। काबर? राम रमैया के मंदिर हे भारी, अब गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी। तो दाई हो, मुलाकात बने कि बोड़रा गांव गे रहेंव, गे रहेन भगवान, ये बोड़रा गांव वाले मन ऊपर कोनो प्रकार के तकलीफ झन आन देबे। हाँ, वो काबर आपके नाम से बड़ा भजन करे, बड़ा कीर्तन करे भगवान, वो गांव वाले मन ऊपर कोनो प्रकार के तकलीफ झन आन देबे। तो अइसने थोड़े गा, ये बात सत्य साबित होना चाहिए कि नहीं? लबारी नहीं होना चाहिए का? ता का? राम रमैया के मंदिर हे भारी, बहुत बड़ा मंदिर है। और गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी। त इहाँ नर नारी मन सब चुप बइठे, नरवा मन भर गात हे, त अइसना नहीं होना चाहिए। कइसे? दोनों हाथ उठा के प्रेम से बोले रामचंद्र भगवान की। अब हाथ ला उठे रहा तो भाई, अभी ये अलग वाला हरे, ये अलग वाला है। दोनों हाथ, एती बाबू पीला मन से निवेदन है, एती भैया मन से निवेदन, दोनों हाथ उठा के प्रेम से बोले रामचंद्र भगवान की। और कहने का, राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी, है ना? एक साथ हाथ उठा दे। कैसे एक कान में हलाली करता हूँ? एक साथ कहने का, प्रेम से बोले। और लइका खेलत आई, ते हो, लइका के बहाना करके हाथ लगा नीचे। लइका धरे तेन मन मत उठा। वो बेचारा बजरंग बली। लइका मन उलन जाही। हाँ, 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 हाँ। ऐसे, यदि दाई मन से निवेदन, दोनों हाथ उठा, कुर्सी में बैठे तो से, दोनों हाथ उठा के, प्रेम से बोले रामचंद्र भगवान की। हाथ उठे रहन दो। हाँ, कैसे? राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी। सांस चलत हे तोरे नामा, नैया डूबन झन देबे मझधार मा। अगर आप मन कोनो पूछे आपके भांचा गांव कोन गांव, अपन हिसाब से बता दो तुमन। हमला कोनो पूछे आपके भांचा गांव कोन गांव, तो हमन के वो भैंसा तरा, हमर काबर हम भैंसा तरा म हमर भांचा रहिथे। लेकिन अगर अउ कोनो चेचकार के पूछे तो हम कहिबो का, दाई हो, आप मन ल बताहूं मैं, हाँ। आओ अपन काम बुता ल छोड़ के, आओ अपन निंदई कोड़ई ल छोड़ के, मैं लेगहूं मोर भांचा के घर में बइठारे बर। काबर? मोर भांचा के घर में शांति हे, मोर भांचा के घर में श्रद्धा हे, मोर भांचा के घर में विश्वास हे, मोर भांचा के घर में संस्कार हे, मोर भांचा के घर में मर्यादा हे। तेकर सेती मोर बड़े भांचा मर्यादा पुरुषोत्तम राम हे दाई। अब प्रेम से बोलो हमर भांचा राजा रामचंद्र की। सबो झन के भांचा नो हे, जिकर दांत झर गे नहीं, दांत चपचिप चपचिप करत हे, हैं? जिकर दांत झर गे तिकर भांचा नो हे, ओकर नाती हे। ये सबो झन थोड़े, सब अलग-अलग नता मन बइठे हे। कोनो ममा बइठे हे, कोनो जिकर बिहाव नहीं होय तेमन ओकर मौसी हे। त भगवान, ये ननिहाल नो हे का, नानी गाँव हे। त नानी गाँव सबो झन ममा ममा थोड़े रहिथे, सबो झन नाना नाना थोड़े, अलग-अलग प्रकार से उम्र के हिसाब से सबके रहिथे। तो ये राम जी के ननिहाल हे। प्रेम से बोल रहा हमर भांचा राजा रामचंद्र की। अब भांचा ला दान करबे तब पुण्य मिलथे कथे दाई। तो पैसा कौड़ी नहीं मांगे भगवान, केवल और केवल भक्ति मांगथे। मैं निवेदन करूं आप महतारी मन से, दीदी मन से, काकी मन से, काका मन से, सब परिवार निवेदन करत हों, ये गांव वाले से निवेदन करत हों, मात्र छोटा सा भक्ति का राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हवय धरती अंबर, गाय नर नारी। सांस चलत हे तोरे नाम मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावय धरती अंबर, गावे नर नारी। राम रमैया के मंदिर हे भारी, गूंजत हावय धरती अंबर, गावे नर नारी। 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 प्रेम से बोले रामचंद्र भगवान की, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की।